तो बेसी काबिल बैठ गेला ना, खाली आयो पकड़ा जाओ तहन ओकरा बताबै छियै। ए रे तोरे हो जाई की बोला इमे कर तू साइड में पहिले, वहां साइड में तोरा से आप फरियाबै छियौ की बोल तू आइ ताबा काल में ओकरा से की कहली हैं केकरा जकरा सब लोग वॉइस का आइ तो की बजले से पहले कहने कथी हम किछो नहीं बजलियो, सब झूठ फूस करे छो, हमरो पता छो। झूठ फूस पूछा दे तोरा ओकरा समझ जाका, झूठ फूस ज्यादा उ सब झूठ करे छो। तोरा भी तोरा अपन कान से पकड़बो सीधे फेंक देबो, क्यों नहीं बचे तो काम क्यों नहीं काम देते रे, आग लगबै छो हमरा पता है ना। ओ झूठ वो आग लगबै छे, तू झूठ बजली है फरिया भी तू हां सब तो बेसी ताकत रखले छियो फरियावा के रे, ज्यादा नहीं उड़ रे। तू कथी कर लेबी हमर कथी कर देबो, तू रोन फुला देबो रे, जागा चूड़ी गिरा तो ज्यादा नहीं उड़ अखने फरिया भी तू हमरा से रे तू फरिया के फाइट में नकवा से चेंज कर देबो सीधे हम, और एक के फाइट हम देबो ना ओतो जाके गिरबी दे में तो ताकत है अलगा ने, एक के फाइट मारै छी, एक फाइट मारा को चार बार अपने गिरब मार खा जेबी रे, ज्यादा नहीं उड़। तोरा कथी को कथी लेबी रे, तू तोरा पावरे करते छो कोला के पावर एते छो ना जते तोरा में नहीं छो। अच्छा रुक तोरा बताबै छी एखन 6 बाज गेलो, युद्ध के समय समाप्त भेलो, तू वहां से काल बताबै छियो 6 बजे युद्ध के बाद आइ जेबो। हां 6 बजे के बाद हम युद्ध नहीं करे छे साथ में, जो हम नहीं करे छे, खाली तू भेट ना काल हमरा। अरे सुबह देखी ना तू तोरा कथी भी गाल लेबी रे।